छानु बाट से जीव सेपटे पथर रही पियाज पकाउछु आसगला कौन करिया धरी छाड़िया धरदा आ नोट बाड़ी आन धरदवा निशा लागिछ एथर पूरा अजगर परी देखा अजगर देखु फोन देखुन एते उडा देखा तो कुकुर रहिले या फायदा रे बापा मोरी पकौला मो पटू आस फोन पड़ी पड़ी ए नहीं पत्र काढे सब ता देहरे बाची से पत्रडा ए नटी आम वीडियो देखुं लाइक करना कि शेयर करना सांग प्लीज दयाकोरी जदि भल लगुच भिडटी लाइक शेयर और सब्सक्राइब कर आमको सपोर्ट कर जमती आम आग को नुआ नुआ भल भल वीडियो करके आनी पार जानी प्रभाव किसी ना तू गोटे ये आनु सुन तू गोटे बाड़ी आनु छोट बाड़ी एरा बड़ुटा तो धरी सापधरा प्रोग्राम रे सुमंत ऑन मिशन चल चल टाणा जाऊ तुम जाऊ छाड़ी के तुम घर लोक ना छाड़ी के जाऊ जाऊ से जाऊ तू कैसे देख देखुनो जाऊ तुला ता बाड़ी यार ए अरे पुणी गरे अरे कुकुर को बाड़ा रो ते सो हेलानी आ कुकुर का बाड़ाउ नु कोन बेजी ए कुकुर कामुडी दो ना कुकुर को ना छाड़ देवे कि छाड़े बार बार बाहर देखेगी भूस की नहीं बाहर बाहर का नहीं भूस धीरे बाहर का